भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच दबंग स्टार खेसारी लाल यादव के 2020 के पहिलका देवी गीत के बारे में खास रिपोर्ट लेके आइल बनी। जी हाँ भैया, नवरात्रि सॉन्ग 2020 खेसारी लाल यादव के जौन की आवे अलावा वही के बारे में। जी हाँ भैया, जौन नया गाना आवेल बा पहिलका 2020 के खेसारी लाल यादव को वो गाना के बोलबा धर्म पत्नी हो। जी हाँ भैया, ये गाना के गईले बने खेसारी लाल यादव और प्रियंका सिंह। ये गाना के लिखले बने आशुतोष तिवारी जी। ये गाना म्यूजिक दल बने छोटू रावत जी। और आप सबको बता दी बहुत ही बेहतरीन गाना जौना के आप सबके इंतजार भी रहल कि खेसारी लाल यादव के 2020 के देवी गीत कब आई। जी हाँ भैया, आप सबको बता दी देवी गीत जौन की आ रहल बा ई पहिलका देवी गीत धर्म पत्नी हो। जी हाँ भैया, आप सबको बता दी कौना चैनल पर रिलीज हुई थी गाना भैया, SR के म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से रिलीज होखल बा। जौन की आप सबको बता दी भैया कल 8 अक्टूबर के आप सबके बीच आ रहल बा सुबह में 6:30 AM पे। जी भैया, कल 6:30 AM पे खेसारी लाल यादव की ई भक्ति धमाका आ रहल बा। 2020 के पहिलका देवी गीत यानी नवरात्रि सॉन्ग आ रहल बा। तो भैया तैयार रही, कल सुबह में जोरदार धमाका आ रहल बा दबंग स्टार खेसारी लाल यादव के। तो भैया आप सब बताई कि ये गाना के कितना इंतजार बटे और ये गाना कितना ज्यादा धूम मचाई, जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो के लाइक करिए और ज्यादा से ज्यादा दबा के वीडियो के शेयर करिए। फिर से आ रहा बड़ी नया खबर के साथ बहुत जल्द।